प्रदेश म सोमवार के कोरोना वायरस के 22 नवा मरीज के होइस पहचान, जबकि एक भी मरीज के नइ होइस मौत। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.12 प्रतिशत। पाछू 6 दिन म एक भी कोरोना मरीज के नइ होए हे मौत। साइबर संगवारी के तहत कोरबा पुलिस ह 130 लोगन के मोबाइल करिस वापिस। कोरबा बस स्टैंड गीतांजलि भवन म बड़े स्तर म आयोजन करके चोरी गुमे हुए मोबाइल ल मोबाइल धारक मन ल करे गइस वापिस। मुंगेली के सरगांव म प्राचीन राधा कृष्ण मंदिर म पूजा अर्चना कर जन्माष्टमी मटकी फोड़ के कार्यक्रम धूमधाम से युवा समिति द्वारा मनाए गइस। कार्यक्रम म अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ गांव के जम्मो लोगन होइन शामिल। सट्टा पट्टी लिखइया आरोपी ल बलौदाबाजार सिमगा पुलिस करिस गिरफ्तार। मुखबिर के सूचना म दामाखेड़ा के मायाराम ध्रुव अपन ठेला म अंक के आधार म लोगन से रुपया के दांव लगा के सट्टा पट्टी लिखे के करत रहिस काम। मुंगेली जिला म राजा बालक दास के जयंती म लालपुर धाम ले चौका आरती कर धूमधाम ले निकाले गइस बाइक रैली। गुरु बालक दास के जयंती ल धूमधाम ले मनाथे सतनामी समाज के लोगन। उत्तरी अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन नाचा ल 10वां वार्षिक ग्लोबल कम्युनिटी ऑस्कर अवार्ड समारोह म अमेरिका के वरिष्ठ सांसद ह ऑर्गेनाइजेशन ऑफ the year ले करिस सम्मानित। कांग्रेस के टीम ह छत्तीसगढ़िया NRI association of the year के तेज विकास ल देखत हुए करे हे एखर चयन। कोरिया जिला म एक पति ल दूसर पत्नी रखना पड़िस भारी। गुस्सा म आके पहली पत्नी ह पति ल उतारिस मौत के घाट। जानकारी के मुताबिक गुस्सा म आग बबूला पत्नी ह सील लोढ़ा अउ टंगिया ले वार कर पति ल सुलाइस मौत के नींद। आरोपी पत्नी ल पुलिस करिस गिरफ्तार। बैकुंठपुर थाना क्षेत्र के सारा गांव के हे पूरा मामला। पाछू कई दिन ले भूख हड़ताल म बइठे दिवंगत पंचायत शिक्षक मन के परिजन मन के टीएस सिंहदेव सुनिस गोहार। सीएम भूपेश बघेल ल चिट्ठी लिख के अनुकंपा नियुक्ति दिए बर करिस अनुरोध। रायपुर म लगातार बाढ़त डेंगू के मामला ल देखत हुए अब सक्रिय होइस रायपुर निगम। शुरू करे गइस सफाई अभियान। शहर भर म एंटी लार्वा के शुरू करे गइस छिड़काव। सूरजपुर जिला म एक एएसआई लगाइस अपने थाना के टीआई ऊपर मारपीट करे के आरोप, वीडियो होवत हे वायरल। उहें सूरजपुर एसपी ह आरोप ल झूठा बतात हुए एएसआई ल करिस निलंबित। जिला भाजपा राजनांदगांव के अध्यक्ष मधुसूदन यादव ह भाजपा के आने जनप्रतिनिधि मन के संग जिला चिकित्सालय के निरीक्षण बर पहुंचिस अचानक। पूर्व सांसद अउ भाजपा अध्यक्ष मधुसूदन यादव ह निरीक्षण के बाद मीडिया ल बताइस कि जिला अस्पताल के अस्तित्व ह खत्म होए के स्थिति म हे। न तो अस्पताल म साफ सफाई हे अउ न ही इहां मरीज मन ल ढंग से मिल पावत हे इलाज। कोंडागांव म पुलिस ह एक ट्रैवल एजेंट ल करिस गिरफ्तार। 2018 म बैंकॉक के सैर कराए के नांव म पांच युवक मन ले ट्रैवल एजेंट ह 1 लाख ले जादा के करे रहिस ठगी। कोंडागांव सिटी कोतवाली इलाका के हे मामला। बलौदाबाजार भटगांव म धूमधाम ले मनाई गइस कृष्ण जन्माष्टमी के पर्व। लोगन अपन लइका मन ल राधा कृष्ण बना के कार्यक्रम शांतिपूर्वक मनावत आइन नजर। भादो के मध्य रात्रि कान्हा जी के जन्म होइस अउ लोगन कान्हा जी के भक्तिमय रंग म रंग हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की जयकारा के संग जन्माष्टमी के पर्व ल हर्षोल्लास से मनाइन। महासमुंद के डूमरपाली गांव म शहीद वीर नारायण सिंह चौक नेशनल हाईवे 53 म पिथौरा क्षेत्र के लोगन द्वारा करे गइस चक्का जाम। 6 अगस्त के आल्हाराम बरिहा ह बैंक ऑफ महाराष्ट्र के मैनेजर के प्रताड़ना ले परेशान होके करे रहिस आत्महत्या। मृतक ह चलात रहिस ग्राहक सेवा केंद्र। पिथौरा थाना क्षेत्र के हे पूरा मामला। महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया अपन 2 दिवसीय गुजरात दौरा के दूसर दिन नर्मदा जिला के केवड़िया म केंद्रीय महिला बाल विकास विभाग द्वारा आयोजित राष्ट्रीय सम्मेलन म होइस शामिल। भेड़िया ह केवड़िया स्थित विश्व के सबले ऊंचा प्रतिमा स्टैच्यू ऑफ यूनिटी म सरदार वल्लभ भाई पटेल ल श्रद्धा सुमन करिस अर्पित। जैसी शिक्षा वैसी परीक्षा ल लेके पंडित रविशंकर विश्वविद्यालय के कुलपति के घेराव करिन हजारों विद्यार्थी। ए दौरान पुलिस ह मोर्चा संभालिस, त उहें घंटों धूप म छात्र अपन मांग ल लेके अपन आवाज बुलंद करत हुए करिन नाराबाजी। ऑनलाइन परीक्षा नइ लेहे जाही, त ऑफलाइन परीक्षा के बहिष्कार करे के बात कहिन छात्र। कोरबा म बाइक सवार मन ल अपन चपेट म लीस राजधानी बस। ए हादसा म दू लोगन के मौका म ही होइस मौत। कटघोरा थाना इलाका के हे घटना। जानकारी के मुताबिक, तानाखार के लुईसा पेट्रोल पंप कना होइस हादसा। मृतक म एक फुलसर ग्राम पंचायत के कोटवार घलो हे शामिल। बिलासपुर सीपत के गुड़ी गांव म भक्ति भाव अउ उमंग के संग मनाए गइस जन्माष्टमी। गोविंदा आला रे के रहिस धूम, मटकी फोड़े बर युवा मन म देखे गइस जबरदस्त उत्साह। शिव मंदिर म अतिथि मन मटका फोड़ के करिस कार्यक्रम के शुभारंभ। राधा कृष्ण के मनमोहक झांकी ह दर्शक मन बर बने रहिस आकर्षक के केंद्र। भगवान श्री कृष्ण के आदर्श ल जीवन म अपनाए के लेहे गइस संकल्प। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।